हालानी मां ख़बर ॾींदा हलूं त हलानी जे रहवासी समीर हाले पोटो प्रेस क्लब पहुची प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो त मुंहिंजो ऐं मुश्ताक उञण सां मुर्गी जो कारोबार केतिरनि सालनि खां हलंदड़ आहे, जंहिं में मुश्ताक उञण जा कारोबार में 3 लख रुपया हुआ, जंहिं मां 1.5 लख रुपया असां मुश्ताक खे ॾिना आहिनि। बाक़ी कुझु पैसा मार्केट में रहियल आहिनि। अॼु बि असां ॿिन्ही जो कारोबार हलंदड़ आहे ऐं बकाया रक़म ईद ते इनखे मिलंदी। हिन चयो त कारोबार में मुंहिंजे मामनि जो मूं सां को बि वास्तो न आहे। हिन चयो त हलानी जो कुर्बान गाॾई जेको मुंहिंजे मामनि सलीम हाले पोटो ऐं रफ़ीक हाले पोटो खे ब्लैकमेल करण लाइ ग़लति पोस्टूं रखी मुंहिंजे मामनि जी इज़त मजरू करे रहियो आहे। मां कुर्बान गाॾई खे इख़लाक़ी तौर ॿुधायां थो त ग़लति पोस्टूं न रखे। हिन SSP नौशरो फिरोज़ खां मुतालबो कयो त मुंहिंजे मामनि लाइ ग़लति पोस्टूं रखंदड़ ख़िलाफ़ कानूनी कार्रवाई कई वञे। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।